प्रणाम, जय जोहार, जय सतनाम, जय महाकाल। और ये वीडियो ओकर मन बर जो हमेशा सभ्यता, संस्कृति, हमर कल्चर के ढोल पीटत रहिथे, लेकिन जेन समय वो चीज ला बढ़ाना रहिथे, वो समय नदारत रहिथे। जी हाँ, अभी अलका चंद्राकर दीदी के बहुत सुंदर गीत आहे, पिया भेजी दे संदेशा, जे हा 3 लाख, ओकर चैनल में 3,56,000 कुछ सब्सक्राइबर है, लेकिन चले कतना पता है आप मन ला? मात्र 1800 वंडे। बाप रे, कहाँ गए मन ह जी? मतलब पता नहीं कि इतना सुंदर मधुर गीत छत्तीसगढ़ में आहे। प्रमोशन करो न भैया, ला बताओ, तभी चार जनता मन जानही मोर भाई हो। गोरेलाल बर्मन सुरबैया जी ला पता चल गए, कमेंट भी करे। देखो, गोरेलाल बर्मन जी ला पता चल गए, लेकिन दू झन पत्रकार हो ला पता नहीं कि इतना सुंदर मधुर गीत अभी आए है, तेला हमन प्रमोशन करने चाहिए, ताकि हमर छत्तीसगढ़ी बोली गीत ला बढ़ावा मिले, अच्छा रिस्पॉन्स मिले, अच्छा व्यू जाए। लेकिन नहीं, एमन नंदारत हे। सुनैया मन ला भी कहना चाहूँ कि जाओ भैया सुनो, बहुत सुंदर गीत है। जबकि मोर गीत आए रिहिस टूरी के बड़े बड़े हे, गंदा गीत बोले हो, गंदा गीत, ओकर बावजूद भी वंडे 50,000 चलिस, तो ये कम से कम 5000 तो चलना चाहिए यार। तो भाई ऐसे काबर होवत हे? जब आप मन खुदे बोले अभी संस्कृति सभ्यता के लिए लड़ाई होइस हे, गोरेलाल बर्मन जी गीत ला देख डरिस, लेकिन आप सब नहीं देखे तो कहीं ना कहीं बुरा लगथे ना भाई। तो अच्छा गीत ला प्रमोशन करो ना। हम तो चाहत हन अगर बुरा गीत है, बुरा गीत ला मत देखो, मत सुनो, मत लाइक दो, लेकिन अच्छा गीत। मैं फिर बीच में वो बता रहे हूँ कि मोर काका दुकालू यादव जी के भी ददरिया गीत आए, वो मात्र 2 हफ्ता मात्र 1,40,000 या 14,000 के आसपास चले। तो ऐसा नहीं होना चाहिए ना। अच्छा गीत मन ला आप जब तक देखू नहीं, सुनू नहीं, तो हमर संस्कृति सभ्यता कैसे आगे बढ़े? कहाँ गए वो पत्रकार मन, जोन मन चिल्लात रहिस कि छत्तीसगढ़ी में, छत्तीसगढ़ में अच्छा गीत नहीं बना, अच्छा गीत नहीं सुने कहा? तो वाकई में नहीं सुनत हो। अच्छा गीत तो बनबे करत है, लेकिन सुनत कहाँ हो? मात्र 1800 का होथे यार, बताओ ना, 1800 चले बताओ, जबकि 3,56,000 ओकर सब्सक्राइबर है। अरे उतने बस सुनतीस तब होल, कम से कम कुछ तो चलतीस, लेकिन नहीं, मात्र 1800 चले। सोचो, मोर गीत जेमा मोर मा 2 लाख, किशन पूनम चैनल मात्र 2 लाख है, ओमा वंडे मात्र 50,000 चल रहिस, बताओ। ओकर तो यहाँ तक के जो टीजर होथे वो 1 लाख पार है, बताओ। टूरी के बड़े बड़े है। और इतना अच्छा भेजी देवे संदेश हमर दीदी, कितना सुंदर मधुर आवाज में गाए है और बहुत सुंदर वीडियो बने हैं, जेमा हमर गुरुदेव गोरेलाल बर्मन जी कमेंट करे हैं, लेकिन आप सबके कमेंट और कम्युनिटी या तो ओकर बारे में वीडियो नहीं बनात हो, पत्रकार मन दू झन हे, तेकर मन से निवेदन है कि भाई संस्कृति सभ्यता ला आगे बढ़ाना है, तो लोगन मन तो खैर वो चीज ला नहीं देख पात, नहीं खोज पाते, टूरी के बड़े बड़े ला तो खोज खोज के देखे हो, लेकिन मैं चाहता हूँ कि बिल्कुल ये गीत ला सुनो और बहुत अच्छा गीत है, तभी जाकर हमर संस्कृति सभ्यता आगे बढ़ही। तुमन भुला गे हो, सोचे याद दिला दो भैया हो, बुरा मत मानू, जाओ गीत ला सुनो और हमर संस्कृति सभ्यता ला आगे बढ़ाओ भैया। जय जोहार, जय छत्तीसगढ़।